शरम आना चाहिए यहाँ के जिला प्रशासन ला, नगर पालिका प्रशासन। 30,000 खर्चा हे का कोई मिस्त्री बतात हे। 35,000 रुपये? हाँ। हाँ। लेकिन देख के नहीं लगत हे कि 35,000 के रावण बने हे करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप सभी मन ला दशहरा त्यौहार के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं, विजयदशमी त्यौहार के। तो यहाँ पर देख लेवा, जो है आज बुराई पर अच्छाई की जीत जो है, भगवान श्री रामचंद्र जो है रावण के वध करथे, ये चीज़ के हमन ला पता चलथे। त आज ये त्यौहार जो है बुराई पर अच्छाई की जीत जो है धूमधाम से मनाए जाथे। त आज मैं ह जांजगीर नैला के एक टीसीएल कॉलेज में जो रावण बने हुए हैं, वहाँ मैं आया हूँ घूमे बर। और यहाँ के रावण देखा बनकर रेडी है, पूरा तैयार हो चुके हैं। शाम के माहौल काफ़ी अच्छा होने वाला है यहाँ पर। और मैं अभी दोपहर में आया हूँ, तो अभी खाली है, काबर कि सब के सब अभी घर में खाना कोना खात होही ना यार, तो शाम टाइम में सब आने वाला है, तो अभी खाली है मैदान। तो कुछ क्षेत्रीय भैया मन यहाँ पर जो है उपस्थित है, तो हमन से कुछ जानकारी लेथन कि कतना भीड़ यहाँ पर उमड़थे, कतना यहाँ भीड़ होथे। आइए हमन से पता करथन भैया मन से, फिर हमर वीडियो में आप मन बने रहो। बतावा, क्षेत्रीय भैया मन से मिलथन कि पता करथन कि यहाँ कतना भीड़ लगथे। भैया मन बतावा कि यहाँ जो है लगभग दशहरा के दिन में कतेक भीड़ लगत होही? बहुत ज़्यादा भीड़ लगथे। बहुत ज़्यादा भीड़ देखे के लायक रथे। त कतेक, तभो ले अगर संख्या में अगर देखा जाए, 2000, 5000, 10,000, कतेक आदमी तक? 10,000, 5000 तो कम से कम 3000 तक के। 3000 आदमी आराम से रहथे। आराम से। ऐसे और यहाँ पर जो है राम वाम भगवान जैसे कहूँ बन के आथे कि नॉर्मली तौर पर इसने जला दिया जाता है? नहीं, बन के आथे राम भगवान, बाकायदा फटाका के साथ एक नंबर। फटाका के साथ पूरा धूमधाम से मनाया जाता है। धूमधाम से मनाथे। और बजरंग बली वगैरह सब चीज बड़े झांकी टाइप निकलथे बोल दो। टाइप निकलथे। तो मांदर वांदर बाजा वाजा का कर रहिथे? मांदर वांदर रथे। मांदर रहिथे। हाँ। ठीक, कई जगह साउंड वगैरह रहिथे। हाँ। ये बात तो साउंड शायद प्रतिबंध है। बात है, ओकरे मांदर रहू। अच्छा, मांदर तासा वगैरह। वासा। अच्छा। ऐसे आथे बाबा। अच्छा। तो ये बात पूरा कर रहे रही के देवा। हाँ। तो आप मन शाम का आइए दशहरा देखे? हाँ, शाम के आएंगे दशहरा देखने। महान घलाव में दशहरा है, 13 तारीख के पहुँचना है भैया। अच्छा, तो वहाँ कुछ होही का मड़ई, कुछ मेला वगैरह भी है? मेला वगैरह। अच्छा, मड़ई मेला भी है। तो देख, महंत तो बता दे भैया, वहाँ भी जो है 13 तारीख के होही वहाँ दशहरा, तो आप मन वहाँ भी देख सकत हा। आज तो 12 तारीख के, कल होही। हाँ। तो आप मन कल जा सकत हा। और कुछ ऑर्केस्ट्रा वगैरह भी होने वाला है का साथ भी? ऑर्केस्ट्रा अभी आज नहीं होया। अच्छा, नॉर्मली कल करही कह दो। हाँ। चला ठीक है। और एती आसपास में और कहूँ रावण बने भैया, इसने जगह बढ़िया भव्य वाला? बने है जांजगीर के होती बा। अच्छा। भाटापारा में बनही शायद। तो हमर भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद देथव, जो मन अपन ला क्षेत्रीय जानकारी दिस अपन आसपास के यहाँ कतना भीड़ लगथे करके बताइस। काबर कि यहाँ पर के दशहरा में तो या जांजगीर के मैं रहते हुए भी मैं इधर के आ ही नहीं पा रहे, काबर कि हमरो गाँव तरफ में, हमर जांजगीर जिला में जो है, जो हाई स्कूल तरफ जो है, मैं उधर ही ज़्यादातर रहत रहता, इतनी मोला नॉलेज नहीं रहिसे। भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद देथव, जो मन मोला मेरे के आसपास की जानकारी बताइस, आप मन ला बताइस। फिर चला, आप मन ला मैं हाई स्कूल लेके चलता हूँ। हाई स्कूल के जो है वहाँ पर के रावण जो बने हैं, ओकर फिर मैं आप मन ला जो है पूरा जो है वहाँ के सीन दिखाता हूँ, वहाँ क्या है पूरा आप मन ला नॉलेज मैं आप मन ला फिर बताता हूँ। तो संगवारी हो, मैं पहुँचे हूँ इधर, जैसे ही मैं अभी हाई स्कूल के लिए जात रहे टीसीएल कॉलेज से, तभी सब मोला मिलथे यहाँ पर बहुत सारा रावण बने दिखथे मेरे, बहुत सारा भैया मन बनाए हवय। तो कते कते प्राइस के भैया मन रावण लगाए हे, हवा मतलब भैया मन से पूछथन, और भैया मन कहाँ से हे, और बढ़िया इतना जो है कलाकार भैया मन जो इतना सारा रावण बना बना के लइका मन जो है रखे हुए हे, तो कितना प्राइस है, का है, कैसे करके उनसे भैया मन से आज चर्चा करथन, चला आवत हूँ। भैया, त कतेक कतेक रावण है भैया, मतलब कतना कतना रुपया लगा है मन रावण मन के? हमन के मा 100 रुपया ले चालू है भैया। 100 रुपया चालू है, और अंतिम कतना तक है? अंतिम है तुम्हारे 1000 तक है। 1000 तक है बोल रहा। अच्छा, और एमा लगभग जैसे तुमन मेहनत करत होइए भैया, त कतेक दिन लग गइस होही इतना रावण ला तुमन बनात? अब इतना ला हमन 10 दिन में बनाएन भैया। अतना रावण पूरा अपन 10 दिन बनाए, देख लो, इतना रावण जो जितना भी बने हैं, भैया मन बनाए। बेच डारे हन कि देवा। आधा बिक गया, अतने कन जैसे लगभग और बेचा के बोल देवा। हाँ, 150 पीस रहिस हमन का टोटल। पूरा 150 पीस? पूरा 150। 10 दिन में बनाए वाला? 10 दिन में। हाँ। त त ओमा के समझ 100 पीस निकल गए हे। हाँ। अउ 50-60 पीस कस बचे हे। अच्छा। तो जो मन जांजगीर म अपन लइका मन बर कहि सकत हौं मैं, हाँ, जो मन रावण देखत हा कि कति में सस्ता रावण लइका मन मिल जाए करके, जल्दी से जल्दी बनाए बर जाके मत पड़े करके, तो आप मन चर्च के बगल में आ सकत हा जांजगीर केरा रोड में। और यहाँ पर आप मन ला भैया मन के जो है मिल जाही। आज कितना बेर तक रहिहा भैया? जब तक के पूरा हमन वही 10-11 बजे ले रहिबो भैया। जब तक के पूरा हो जाए। दिखही नहीं तब तक के। जब तक के मतलब पूरा टाइम रहिबो कहि दो। हाँ, पूरा टाइम रहिबो आज। अच्छा, तो भैया मन आज पूरा 10 बजे तक रहने वाला है। अपन कितना टाइम भी आके यहाँ अपन लइका मन बर ले सकत हा। यहाँ पर 100 रुपये ले जो है चालू है रावण की कीमत जो है, अपन पूरा जो है 1000 तक है, बड़े से बड़े रावण जो है अपन ले सकत हो। तो फिर चला हाई स्कूल के रावण के आप मन ला मैं जो है सीन दिखात हौं फिर। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ दशहरा मैदान, हाई स्कूल मैदान में, और यहाँ आप मन देख सकत हो सब तरफ के रावण जो है बनकर रेडी है, लेकिन हमर जांजगीर के जो हाई स्कूल मैदान के जो रावण है वो काफ़ी विलंब में है। अभी तक दोपहर के मैं अभी यहाँ पर उपस्थित हूँ, फिर भी यहाँ पर के रावण भी बनकर रेडी नहीं हुए हैं। का पता चलत हे यहाँ पर के रावण कितना देर तक में बन के तैयार होही। ता अब भैया मन से कुछ कुछ जानकारी यहाँ पर लेथन और मन से चर्चा करथन कि यहाँ पर के बारे में। तो आओ भैया मन से कुछ जानकारी लेथन रावण के बारे में। बताओ भैया, का ये रावण के विषय में आप मन ला का कहना है? अब ऐसे है, छत्तीसगढ़ी में गोठियाना है कि हिंदी में? छत्तीसगढ़ी, बिल्कुल छत्तीसगढ़ी वाला में, छत्तीसगढ़ी में गोठियावा आप मन। अब हमर शहर के रावण बने हे। हाँ। अउ मोला लागत हे, रावण ला देख के अइसे लागत हे हाँ। कि रावण के जो बनाए के 35,000 खर्चा हे का, कोई मिस्त्री बतात हे। 35,000 रुपये? हाँ। हाँ। लेकिन देख के नहीं लगत हे कि 35,000 के रावण बने हे करके। हाँ। तब भैया बतात हे, सुन लेवा भैया। हाँ। हाँ। अउ शरम आना चाहिए यहाँ के जिला प्रशासन ला, नगर पालिका प्रशासन ला, हाँ। जे एकर जिम्मेदारी उठाए हे। हाँ। कम से कम साल भर के एक बार विजयदशमी के त्योहार आथे, सही बात है। पूरा शहर के आदमी हाई स्कूल मैदान में जुटथे, हाँ, हाँ। तो कम से कम नगर पालिका की जिम्मेदारी होथे पूरा कि यहाँ के जो विजयदशमी के पर्व ल मनाए के, हाँ। त सब चीज बर पैसा आ जाथे नगर पालिका ला, रावण के पुतला बनाए ला मन करा पैसा नहीं रहे। नहीं, नहीं, वो काफी विलंब भी कर डाले हे बनाए बर जो पंडाल ला। विलंब तो छोड़ दे कर दे, ओकर रावण देखा कैसे दिखत हे, अइसने तो नान अकन लइका बना डारथे। नहीं, नहीं, सही, बिल्कुल सही बात है। तो कम से कम अपन बेशर्मी के हद ल रखना चाहिए। पूरा मुख्यालय जांजगीर चांपा जिला के, क्षेत्रीय के सब आदमी मन यहाँ जांजगीर के मुख्यालय के रावण हे। रावण है, सही बात है। तो कम से कम रावण के एला तो अच्छा से बनाए, 35,000 के रावण कोन मेर दिखत हे ले बता। हाँ, हाँ। हैं? नहीं, नहीं, बढ़िया बनाना रहिसे। हाँ, तो कम से कम नगर पालिका प्रशासन से मोर अनुरोध है कि आने वाले समय में अपन बेशर्मी ला बचा के रखे और अइसने तरह के रावण ला मत बनाए, जी, जी। जेमा शहरवासी मन अच्छा फील कर सके। नहीं, नहीं, सही बात। ठीक है। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप जानकारी दिया यहाँ के बारे में। तो काफ़ी विलंब पूर्वक जो है यहाँ के जो रावण ला बनाए गए हैं और भैया मन यहाँ से थोड़ा खुश नहीं है बोल सकत हन यहाँ के रावण ला देख करके, और जे हिसाब से बनाए गए, काफ़ी विलंब भी कर डाले बनाए बर। और यहाँ के जानकारी आप मन ला मिलिस होही वीडियो में। तो आप मन ला अउ नैला के भी रावण के वहाँ के बारे में आप मन ला बताथन और नैला आप मन ला घुमाथन, तो हमर वीडियो में बने रहा फिर। और सब कति के ब्लॉगिंग वीडियो बनाए हूँ मैं, तब मैं अंतिम में आ चुके हूँ अपन गाँव के। हमर गाँव के जो रावण एकदम बेहतरीन है, जितना भी रावण दिखाए हूँ ना, ओकर लाख गुना हमर बेटर है। ये चीज़ मैं अपन घमंड से नहीं कहत हूँ, लेकिन यहाँ के वाकई में जो रावण है बहुत बेहतरीन है। आप मन उहाँ के रावण ला देखिए, यहाँ के रावण ला देखिए, दोनों आप मन ला फर्क ऑटोमेटिक आप मन ला वीडियो देख के पता चल जाही। तो यहाँ बहुत सारे हमर भैया मन भी है, आज मतलब अपन भैया मन से चर्चा करत हूँ मैं यहाँ कि यहाँ शाम के कितना भीड़ होथे। गांव में, ये चीज हमारे छोटा भाई जो है, वो हमला बताही। बताओ अविनाश भैया कि यहाँ लगभग कितना भीड़ लगथे तो शाम टाइम में? बहुत जने पूरा गांव भर के आथे, अउ खास बात ये है कि ये ह गांव जल्ला होथे। अच्छा। जो ये तिहार है गांव जल्ला, एमा हर गांव के एक एक झन व्यक्ति घर के सब सम्मिलित होके चंदा दे के रावण ला बनाए जाथे। अच्छा। हमार भाई मन जो समिति वाला है, 10 दिन तक हो गए, बहुत जबरदस्त मेहनत करत है अभी। तब मेहनत वगैरह देख के आप मन खुद देख सकत हो कितना अच्छा है। तो एक जबरदस्त मजा आथे। एक बार आपो मन इहाँ। हाँ। सबके सब आप मन के स्वागत है खोखसा मा। देख सकत हो दृश्य कितना अच्छा है। तो नैला में तो इस बार रावण नहीं बने हैं, तो यहाँ के जो दशहरा है वो बहुत ही धूमधाम से मनाया जाही। यहाँ खोखसा गांव में जो है, जोबी से लेके कुलीपोटा से, कुलीपोटा, खोखसा, खैरा जो है आसपास के जितना भी क्षेत्र के, वो मन यहाँ दशहरा मनाए बर आथे। आप मन ला रावण के यहाँ मैं आप मन ला फोटो दिखात हूँ, यहाँ पर जो है बनाए गए रावण, ओला दिखात हूँ। देख लो आप मन, रावण जो कितना भव्य बने है। एकर जो रावण के जो सर है, उहू ला बेहतरीन ढंग से बनाया गया है। ओकर जो बॉडी के पार्ट है, उहू ला बहुत बेहतरीन ढंग से बनाया गया है। बाजा के भी व्यवस्था किया गया है, शाम के झांकी भी निकलही। त अतना ही बोलता हूँ मैं अपन वीडियो में, फिर मिलता है अगले वीडियो में। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।